रामचंद्र भगवान की जय। हनुमान हठीले रंगीले बली, हनुमान हठीले रंगीले बली, जिन मान मथ्यो गढ़ लंकपति को। बैठी पताल हण्यो अहिरावण, जिन देखत तेज गयो सगती को। अंजनी को पुत्र श्री राम जी को पायक, और शोक हर्यो माँ सिया सती को। तुलसी संकट क्यों न कटे, तो जब ध्यान धरे हनुमान जती को। बाबा तुलसीदास जी महाराज लिखे, हनुमान हठीले के रंगीले बली, जिन मान मथ्यो गढ़ लंकपति को। बैठी पताल हण्यो अहिरावण, और जिन देखत तेज गयो है सगती को। अंजनी को पुत्र श्री राम जी को पायक, के भी शोक हर्यो माँ सिया सती को। तुलसी संकट क्यों ना कटे, तो के जब ध्यान धरे हनुमान जती को। अरे सर, हनुमान जी महाराज रो अवतार हुयो उण टाइम री बात है। और आज बाबे री पूर्णिमा भी है। हनुमान जी महाराज रो अवतार चैत सुदी पूर्णिमा रे दिन हुयो। बाबा हनुमान जी महाराज भगवान शंकर रा 11वां रुद्र है। हनुमान जी महाराज रुद्र अवतार है। और अंजन देश रे मां अंजनी पर्वत री गुफा रे मां हनुमान जी महाराज रो अवतार हुयो है माता अंजनी रे अठे। अंजनी है जकी गौतम ऋषि री पुत्री है और गौतम जी रे श्राप रे वश भगवान स्वयं श्री शंकर हनुमान रूप रे मां और बांदर कुल रे मां अर माता अंजनी रे अठे अवतार ले लिया है, तो बी टाइम रो कवि कांई कहे और कांई बात बणे, देखो। अजी तेरा भूत भरम सब भाग जा, तेरा भूत भरम सब भाग जा रे, भज बजरंग बाण जती को रे, तेरा भूत भरम सब भाग जा रे, भज बजरंग बाण जती को। भजी बजरंग वाली जती को रे, भजी हनुमत वाली जती को रे, भज बजरंग बाल जती को, भजो हनुमत बाल जती को। तेरा भूत भरम सब भाग जा, भज बजरंग बाल जती को। जय हो। अरे जय हनुमान जय जय हनुमान जय जय हो बली बांगड़ा। ओ जय हनुमान जय जय हनुमान जय जय। बलि कांकड़ा। अरे अंजनी के जाए महावीर बलि कांकड़ा रे, केसरी कुमार लांबी पूंछ वाले माकड़ा। ओ केसरी कुमार भाई रे, केसरी कुमार लांबी पूंछ वाले माकड़ा। आ दूध रे पीलाती माथा हाथ किया नपको। अरे उदियासल पहुंच गया, पकड़ लिया रवि को। जगत में अंधेरा छाया, भय लगे सभी को। जय हो। ओ सुरपति बजर जब, ओ सुरपति का बजर जब लग जा, मारुति लही रोक गति को रे। सुरपति का बजर जब लग जाए, सुरपति का बजर जब लग जाए, मारुति लही रोक गति को रे। मारुति लही रोक गति को रे, मारुति लही रोक। मारुति लही रोक गति को रे, मारुति लही रोक गति को रे। तेरा भूत भरम सब भाग जा, तेरा भूत भरम सब भाग जा, भज हनुमत बाल सती को रे। बोले सियापति रामचंद्र भगवान की जय। बालाजी महाराज की। कवि कहे के तेरा भूत भरम सब भाग जा, तुम भी भज बजरंग बाल जती को। अरे हनुमान जी महाराज रो अवतार हुयो, और ज्यों ही हनुमान जी महाराज रो अवतार हुयो तो माता अंजना हनुमान जी री हनुमान जी महाराज ने नवा धोवा करके और पलने में सुलाया है। और हनुमान जी महाराज पालने में सुता है और सुता नी भूख लागी है बड़ी भारी। हनुमान जी महाराज रो बचपन रो जको नाम है जको मारुति है महाराज। हाँ, बाकी हनुमान जी महाराज रा नाम है जका ज्यूं ज्यूं भगवान राम जी रा काम करिया, ज्यूं ज्यूं हनुमान जी महाराज रा नाम री उपाधियां लागी। तो बाबे मारुति ने भूख लागी है तो हनुमान जी महाराज आपरी माता ने कह रिया कि हे मैया, तू मारे वास्ते कोई खावण पीवण री सामग्री की भेळी कर, मने भूख लागी है और ज्यादा भूख लागोड़ी है जिकी आपां ठा है कम घटाव करे। तो माता अंजना हनुमान जी री बी गुफा सूं बाहर चली जावे कोई कंद मूल फल लाणे रे वास्ते। और इने हनुमान जी विचार करियो भई माता काई ठा कणे आई, और बी टेम रे मां सूर्य भगवान उदय वे, उदयाचल हूं, और हनुमान जी महाराज ने दीसे राता माथा फूटरा आपरा लाल लाल टमाटर वे। अरे, और हनुमान जी विचार करियो भई ओ फल है जको बड़ो ही फूटरो है, और इने आपां ने जको अरे खा लेवणो चाहिए। हनुमान जी महाराज आकाश में उड़े है तो कवि कहे, जय हनुमान जय जय हो बली वांकड़ा। अरे के अंजनी के जय महावीर बली लांकड़ा। अरे केसरी कुमार के लंबी पूंछ वाले माकड़ा। अरे दूध पिलाती माता के भी हाथ किया नभ को, और उदयाचल पहुंच गया, अब पकड़ लिया है रवि को। रवि नाम सूर्य रो है। हनुमान जी महाराज सूर्य ने मुख में धारण करे है और बी टेम रे मां सूर्य भगवान भी शीतल हो जावे है, क्योंकि भाई वो तो बच्चो है और समझ नहीं है। तो तीन लोक रे मां अंधारो छावे है और इने देवराज इंद्र है जको देवां रो राजा है, और इंद्र मन में विचार करियो भाई ईं ढाळ दुनिया में अंधारो कण कर दियो, कांई बात हुई? तो इंद्र आपरे बठे ऐरावत हाथी रे माथे सवार होकर के आवे है, आर निगे करे है तो हनुमान जी महाराज रे सूर्य ने मुख में धारण करोड़ा है और आकाश मंडल रे मां वावो छा रिया है। इने इंद्र विचार कियो के जके ई कपि सूर्य ने मुख में धारण कर लियो है, वो कोई साधारण बांदरो कोनी, वो कोई महाराज बड़ी तगड़ी हस्ती है। और ओ कोई न कोई अवतार है भगवान रो, और हो सके ओ आपरे तपोबल हूं और म्हारो है जो राज ने छीने। क्योंकि महाराज हेंगों नी डर आप वाली सीट हुई रे। हैं? तो पण इंद्र रे और हनुमान जी महाराज रे आकाश में युद्ध हुवे बड़ो घमासान। तो एक बार तो हनुमान जी महाराज इंद्र ने और बीरो हाथी है जकन दोनों ने उड़ा दिया। हनुमान जी महाराज में बचपन में इतनी शक्ति। आखिर में इंद्र आपरे वज्र रो हनुमान जी रे माथे वार करे है और हनुमान जी री वज्र री अठे ठोड़ी रे माथे लागी है। अरे देवी देवता प्रार्थना करे तो सूर्य भगवान मुख में निकले है और हनुमान जी महाराज मूर्छित होकर के और पृथ्वी माथे आवे। हनुमान जी महाराज रो मुख है जको बी दिन सूं टेढ़ो है, इंद्र री वज्र री लागणे से। और हनुमान नाम भी हनुमान जी महाराज रो बठे पड़ियो कि आपां आपणी भाषा में कहो ठोड़ी और संस्कृत में ठोड़ी ने कहे हनु। इर वास्ते देवी देवता हनुमान जी महाराज रो मान बढ़ायो तो बठे बाबे रो हनुमान नाम पड़ियो। और बजर रो अंग है, इणरे वास्ते सब लोग आपां हनुमान जी महाराज ने बजरंगी रे नाम सूं है जको ध्यावां। हनुमान जी महाराज ज्यों ही नीचे है जको मूर्छित होकर के पृथ्वी माथे आया और हनुमान जी रा पिता पवन देवता तुरंत बठे प्रकट होकर के और हनुमान जी ने गोद में उठा लिया, नीचे पृथ्वी माथे पड़ण कोनी दिया। और दुनिया रे माथे पवन देवता कोप करियो है, कांई कोप करे? जण कवि कहे, सुरपति का वज्र जब लाग गया। सुर कहे देवताओं ने, अर देवताओं रो पति यानी कि राजा कुण? इंद्र। अर इंद्र रो वज्र हनुमान जी रे लाग्यो, तो के मारुति लही रोक गति को। मारुति नाम हवा रो है। पवन देवता बठे हवा री जकी गति है, जकी सारी है, जकी रोक ली है। अर तेरा भूत भरम सब भाग जा रे, तू कह भी भज बजरंग बाल जति को। हवा बंद कर दी है पवन देवता। हवा बिना कोई आदमी, जिया जूण, पशु पक्षी है जको जी कोनी सके। तो बी टेम रो कवि है जको कांई वर्णन करे के 33 कोटि देवता तुरंत है जको तारजी आपातकालीन मीटिंग बैठाई, इमरजेंसी महाराज। और इने कांई वार्तावरण करे है और कांई बात वणे है, देखो। अरे जिया जूण मरणे लागी जी, अरे जूण मरणे लागी, नर प्राण वायु से। जय हो। ओ जी अरे जूण मरणे लागी, दीना प्राण वायु से। आ देवतों ने अजर अमर कीना कपि आयु से। ए चंचल शरीर भाई बड़का कोन्या कोर भी। ए चंचल शरीर भाई रे, जचे रे शरीर, कदी बरखा कोन्या ओढ़ती। ऋषि मुनियों के तुमने बर्तन दिए फोड़ दी। आ दे करके सराप ऋषि बर को दिया मोड़ दी। ओ भिड़े दया से बल जग जाए, भिड़े दया से बल जग जाए। ओ कपि हो गया संत मति को रे, भिड़े दया से बल जग जाए, कपि हो गया संत मति को रे। ओ कपि हो गया संत मति को रे, कपि हो गया संत मति को रे, कपि हो गया संत मति को रे। तेरा भूत भरम सब भाग जा, भज हनुमत बाल गति को रे। तेरा भूत भरम सब ए भाग जा, भज बजरंग बाल गति को रे। बोले बालाजी महाराज की, सियापति रामचंद्र भगवान की। तो कवि कहे, जिया जून मरने लागी के बिना प्राण वायु से, अरे बड़ा देवतों ने अजर अमर के कीना है कपि आयु से। 33 कोटि देवता पवन देवता री गुफा रे आगे करे हाजिर होया है और क्षमा याचना करे के देखो महाराज, आज तो भैर जी रा बोला मांगे। आ हवा शक्ति है जकी छोड़ो, और नहीं तो क्यों पूरी दुनिया है जकी खत्म हो जाई। पवन देवता बाने कहे, मारे घर टाबर मारा थां खातर है जको ऐसा चालू करी जको। तो बीरा सब बड़ा देवता कुण? ब्रह्मा, विष्णु और महेश। ए हनुमान जी महाराज ने आप आपरो बड़ा वरदान दे दिया है। ब्रह्मा जी कह रिया है कि ई हनुमान ने मारी ब्रह्म शक्ति कोनी लागे। और विष्णु जी कह रिया है कि मारो चक्र कोनी लागे। और शंकर भगवान कहे कि इने मारी है जो त्रिशूल कोनी लागे। और इने इंद्र कहे कि महाराज, फिर ई हनुमान ने क्यों मारो है जो बज्र नहीं लागे। हनुमान जी महाराज ने वरदान दे करके और बाबे ने जो बड़ा अजर अमर बणा दिया है। अरे वाह रे बाबा। तो महाराज के आदमी रे मां आपणे ध्यान है कि थोड़ो घणो कीं पराक्रम ज्यादा आ जावे नी, जण पछे मामलो गड़बड़ होण लग जा। अरे, ये भाई। हाँ। हनुमान जी महाराज में बल शक्ति ज्यादा आयो है, तो हनुमान जी महाराज कांई काम शुरू करियो करणो, के जका ऋषि महात्मा तपस्या करता, बी जकी अंजनी पर्वत री गुफा रे आसपास रे मां, बांरा हनुमान जी महाराज कांई करता के जकी सेवा री मूर्तियां ही, सालगराम जी री, बाल मुकुंद जी री, आने महाराज उठा करके नदी रे मां फेंक देवता। ऋषि महात्मा रा जका कमंडल घोटा जका उठा करके ले जावता, अर बड़ा भारी बड़ा बाबो है जो उत्पात करण लाग्या, क्योंकि आपां ने ध्यान है कि महाराज बांदरो ई कुसमादी वे, बाबे रो जो अवतार ही बांदर कुल में, क्योंकि चंचल ज्यादा हुवे। तो इने बा ऋषि महात्मा मन में विचार करियो, ओ हनुमान बांदर है जको महाराज बड़ो ही है जको चंचलतापणो करे। अर जे इने कीं के तो दां, तो अजूंबो काल आलो जमोल हल्क्यो कोनी रो, पवन देवता हारे भड़कोप कर दी। हाँ, बे बियंडरता बोले तो आखिर में हनुमान जी बे तंग आ गया। जण बा विचार करियो, बोले काई करां के आपां ई हनुमान ने जको श्राप दे दो। बोले काई श्राप देवां? जण बे ऋषि महात्मा भेळा हो और मीटिंग करे और कहे महाराज आपां इने ईरो बळ है जको भुला दो। तो हनुमान जी महाराज ने ऋषि महात्मा कहे, जाओ महाराज बजरंग बली, थे थारो बळ है जको भूल जाओ। हनुमान जी महाराज बळ भूल गया है और बठे मौन धार लिए, महात्मा बण गया है। जण बठे माता अंजना आई है और अंजना आकर के हनुमान जी री डाला देखिया। अर बां ऋषि महात्मा ने कियो, बोले महाराज थे ओ उल्टो काम कर दियो। इने थे बळ भुला दियो। अर ईरो जको अवतार हुयो है, जको महाराज भगवान राम जी रे कार्य रे वास्ते हुयो है। अर आगे रामा अवतार रे मां भगवान राम जी रो कार्य कुण करी? क्योंकि ओ भगवान शंकर रो अवतार है। अर शंकर भगवान रे भगवान राम जी है जको आराध्य इष्ट है। क्योंकि भगवान शंकर माला है जकी भगवान राम री फेरे है और राम जी माला है जकी शंकर री फेरे है, महाराज शिव री फेरे है। जण बा ऋषि महात्मा देख रे कियो, बोले महाराज यूं है, ओ जको श्राप लाग गयो, ओ तो टळे कोनी। बाकी ईरे मां थोड़ो कुछ है जको बदलाव जरूर हो जी। बोले कियां? के जकी टेम रे मां इने कोई भी बिड़दा दई हनुमान ने, आपरो बल है जको याद अणा दई, बी टेम रे मां ईरे मां अब है नी, जके उनको चार गुणो बल आ जी। बल रो कोई पार कोनी रे महाराज, क्योंकि हनुमान जी महाराज रे में बल रो कोई पार कोनी, अतुलित बल धामम है। अतुलित यानी कि बीरो कोई तोल कोनी। हाँ। अब महाराज कवि कहे, बिड़दायां से बल जाग जा, और कपि हो गया संत मति को। हनुमान जी री मति कहे बुद्धि ने, बुद्धि है जकी संत री होगी है। कपि हो गया संत मति को, अरे तेरा भूत भरम सब भाग जा, तू कह भी भज बजरंग बाल जति को। तो हनुमान जी महाराज रो प्रथम में जको बल कण याद अणायो है और किसी जागा अणायो है, तो कवि काई कहे, अबार क्यों सा शंकर जी? अरे समंदर के किनारे भाई रे, समंदर के किनारे जामवंत ने बड़ाई करी। ए समंदर के किनारे भाई रे, समंदर के किनारे जामवंत ने बड़ाई करी। आ पर्वत से आकार हो गया, लंका पे चढ़ाई करी। ए लंका गढ़ को तोड़ के सब असुरों से लड़ाई करी। ए लंका गढ़ को तोड़ के रे, लंका गढ़ को तोड़ के सब असुरों से लड़ाई करी। आ सगती लागी लक्ष्मण के तब लाए वेद सुसेन को। आ संजीवन बूटी लेकर आए आदि रेण को। अरे राम लक्ष्मण अहिरावण ले गया भेंट देण को। ओ कपि जैसे पताल में नाग जाए, कपि जैसे पताल में नाग जाए, दूत मार्यो लंकपति को। दूत मार्यो लंकपति को रे, सुत मार्यो लंकीपति को रे, सुत मार्यो लंकपति को, सुत मार्यो लंकपति को। तेरा भूत भरम सब भाग जाए, तेरा भूत भरम सब भाग जाए, भज हनुमत बाण गति को। अरे बाजी हनुमत वाली गति को रे, भजो बजरंग वाली जति को रे, भज हनुमत बाल जति को, बजरंग बाल जति को। तेरा भूत रे भरम सब भाग जाए तो हनुमत बाल जति को। बोले शंकर भगवान की, पवन सुत हनुमान की, सियापति रामचंद्र भगवान की। ईं डाली हनुमान जी महाराज री बड़ाई कण करी है? जामवंत जी महाराज। और किसी जागा के जकी टेम रे मां हनुमान जी महाराज माता सीता री सुधि लेवण रे वास्ते लंका गया। समुद्र रे किनारे है जको महाराज जामवंत जी महाराज हनुमान जी महाराज री बड़ाई करी है। समुद्र के किनारे जामवंत ने बड़ाई करी, अरे के पर्वत से आकार हो गया, अब के लंका पे चढ़ाई करी। अरे वाह भाई शंकर। और लंकागढ़ को तोड़ के सब असुरों से लड़ाई करी। अरे शक्ति लागी लक्ष्मण के तब लाए वेद सुसेन को। अरे संजीवनी बूटी लेकर के प्रभु भट आए आदि रेण को। राम लक्ष्मण के अहिरावण ले गया था भेंट देण को। जकी टेम रे मां भगवान राम जी ने और लक्ष्मण जी ने हनुमान जी महाराज रामादल रे मां बड़े पूंछ रे परकोटे रे मां राख्या करता। एक दिन सुबह रो टाइम और विभीषण जी महाराज है जका कंद मूल फल लावण वास्ते गया है वन में, और बी टेम रे मां अहिरावण है जको पताल रो राजा है और रावण रो सबसूं बड़ो है जको पुत्र है, बीरे कन पताल रो राज हो। अर वो इतो मायावी तकड़ो हो, एक दिन बठे है जको महाराज बठे विभीषण रो रूप बणा करके आयो। अर हनुमान जी मन में विचार करियो, विभीषण है, भगवान राम जी हूं जो मिलणे वास्ते जावे। बा वो परकोटो जको खोल दियो, अर वो ईं डाले रो दुष्ट हो, जको महाराज मां वड़ता ही भगवान राम जी ने लक्ष्मण जी ने लेकर के हेजू है जको पताल में वड़ गयो। लारे है जको बठे बी टेम विभीषण जी महाराज आया, आगे देखे तो महाराज भगवान राम जी और लक्ष्मण जी दोनों ही है जका बठे परकोटे में है नहीं। अरे सा, जण हनुमान जी महाराज बठे हुआं हुआं पताल में बड़ गया। जियां कालिंदर रे बिल में कालिंदर कियां बड़े है, ज्यूं हनुमान जी महाराज है जको पताल में बड़िया है। तो कवि कहे के कपि जैसे पताल में नाग गया, अरे बठे सुत मारियो है लंकपति को। अरे तेरा भूत भरम सो भाग जा री, तू कह भी भज बजरंग बाल जदी गो। तो हनुमान जी रो कठे वासो है और हनुमान जी रे कांई प्रसाद चढ़े है? तो कवि माधव है जको कांई लिखे है और कांई बातां बण जावे है सा महाराज, आभार। अरे कपि कहे वासा भाई रे, कपि कहे वासा जहाँ कीरति भगवान की। ए कपि कहे वासा देखो, ओ कपि कहे वासा जहाँ कीरति भगवान की। ओ फिरत संतूर जा बीड़ी चढ़े कान की। अरे चुटकी और चूरमो है प्रसादी हनुमान की। ए चुटकी और चूरमो रे, चुटकी और चूरमो है प्रसादी हनुमान की। जय सिया राम लक्ष्मण जय हो जय बजरंग की। अरे आठ पहर चौपट घड़ी रक्षा करियो अंग की। आ पूर्णिमा शनिचर सेवा करियो सत्संग की। ओ माधव देही का, ए दाग जाए माधव देही का, ए दाग जा दुख रहे ना एक रति को रे माधव देही का। अरे दाग जा दुख रहे ना एक रति को रे। ओ दुख रहे ना एक रति को रे, दुख रहे ना एक, अरे रति को रे, दुख रहे ना एक रति को रे। अरे भाग जा तो बजरंग बाल जति को रे, भाग जा हनुमत जति को रे। बोले बजरंग बली की। सियापति रामचंद्र भगवान की। कवि माधव कहे कि कपि का है वासा जहां है कीर्ति भगवान की। जठे भगवान राम जी रो कथा कीर्तन हुवे, बी जगह महाराज हनुमान जी महाराज रो वासो है। कपि का है वासा जहां है कीर्ति भगवान की। अरे के घिरत संदूर ध्वजा आ बीड़ी चढ़े है पान की। अर चुटकी और चूरमो है प्रसादी हनुमान की। हनुमान जी रे ई डळ रो प्रसाद चढ़े है। हनुमान जी महाराज रे ई तो जे आपां 5 रुपया रा मखाणा चढ़ावां होवे तो आवो तो है जो महाराज बावी राजी है। पण विशेष जको प्रसाद है हनुमान जी महाराज रे, जको चुटकी और चूरमे रो प्रसाद है। सालासर आपां मंदिर जावां जण म्हारा मंदिर री ट्रस्ट री तरफ सूं चूरमे रो प्रसाद मिल्या करे, मोगरी रो चूरमो हनुमान जी महाराज रो विशेष प्रसाद है। हाँ। कपि का है वासा जहां है कीर्ति भगवान की। अरे के घिरत संदूर ध्वजा बीड़ी चढ़े पान की, अर चुटकी और चूरमो है प्रसादी हनुमान की। जय सिया राम लक्ष्मण के जय हो जय बजरंग की। अर आठ पहर के प्रभु चौपट घड़ी थे रक्षा करियो म्हारे अंग की। और पूर्णिमा शनिश्चर सेवा के करियो सत्संग की। कवि माधव कहे देही का दाग जा, अरे कहे बठे दुख रहे ना एक रति को। हनुमान जी महाराज रो अगर जे महाराज कोई सेवा वंदना करे तो बीरे कोई प्रकार रो लाभो है जको दुख दुविधा है जकी नहीं आण दिया करे। आ बात है। दुख रहे ना एक रति को, अरे तेरा भूत भरम सब भाग जा, तू के भज बजरंग बाल जति को। तो ईं ढाळे माता अंजना रे हनुमान जी महाराज रो अवतार हुयो है। बोले बालाजी महाराज की, सियापति रामचंद्र भगवान की, शंकर भगवान की जय हो। हरीश महाराज जी, बहुत बढ़िया साहब लोगों ने।